खिनवा नइ मांगव मैं हा, ऐंठी नइ मांगव मैं हा, हाथे भर चूरी मैं हा मांगव, मयारू जोड़ी, बाहाँ भर चूरी मैं हा मांगव। सुने हव कि नइ सुने भैया? तो खिनवा कहत ना, खिनवा नइ मांगव। अरे महिला मन मांगबेच करथे, खिनवा ल कामा पहिनथे संगवारी, याद रखना हे, कान मा, कान मा पहिनथे खिनवा, है कि नहीं? खिनवा ल पहिनथे नाक मा, तो खिनवा नाक मा, अउ खिनवा कही तो कान मा, है कि नहीं? ऐंठी, गाना में का बताइस भैया? खिनवा नइ मांगव मैं ऐंठी, तो ऐंठी कामा पहिनथे? कलई मा। चूरी कामा पहिनथे? कलई मा। तो सिर्फ गाना सुन के मजा नइ लेना हे, समझना हे आभूषण कामा पहिनथे, काबर हमर पेपर में पूछथे भैया, ठीक है? तो सोच बात ध्यान में रखना हे, कान में का का पहिनथे। कान के बाद पूछथे काला, तो मैं कहेंव गला, है कि नहीं? बनी नहीं बनी संगवारी हो कि गला में कौन कौन सा आभूषण पहिनथे, है ना जी? कान में फेमस कौन सा बताया? खिनवा, एला याद रखना है। खिनवा के अलावा अउ बहुत सारा है, जैसे तरकी, लुरकी, तितरी। तितरी कामा पहिनथे? कान में। तो तरकी, लुरकी, तितरी, खूंटी, खोटिला, ढार, ओ माय गॉड, ढार भारी फेमस, भारी फेमस का ढार, ढार कामा पहिनथे? कान में। तो ढार, इयरिंग,